નમસ્કાર, આપ જોઈ રહ્યા છો સ્પાર્ક ટુડે ન્યૂઝ. સમાચાર કચ્છથી મળી રહ્યા છે. ભુજ એરપોર્ટ પર એર ઇન્ડિયાની ફ્લાઇટમાં મોટો છબરડો થયો હોવાનું સામે આવ્યું છે. ભુજથી મુંબઈ જતી એર ઇન્ડિયાની ફ્લાઇટ 15થી વધુ લોકોને મૂકી જતી રહી હતી. સીટ ન હોવાને કારણે 15થી વધુ લોકો મુસાફરી ન કરી શક્યા હતા. એડવાન્સ બુકિંગ કર્યા છતાં ફ્લાઇટમાં સીટ ન મળતા મુસાફરોમાં ભારે રોષ જોવા મળ્યો હતો. એર ઇન્ડિયા દ્વારા વૈકલ્પિક અન્ય વ્યવસ્થા ન કરાતા મુસાફરોને ભારે હાલાકી વેઠવાનો વારો આવ્યો હતો. एयर इंडिया ना कारण भुज एयरपोर्ट पर मुसाफरों हैरान थता नजरे पड़ा था. क्या हुआ था फ्लाइट में? फ्लाइट हम लोग आ गए थे लेकिन अंदर बोर्डिंग ही नहीं दिया और बाद में पता चला कि अंदर फ्लाइट फुल था. टाइम से पहले आ गए थे. हाँ. और अंदर सीट नहीं है बराबर. फ्लाइट में सीट अवेलेबल. मैडम पहले आपने क्या बोला अब कुछ नहीं होगा तो हम टिकट हमें तो आगे का रास्ता करना कि नहीं. आप बोलते हो हमारे पास एक ही ऑप्शन है. मतलब क्या है मैडम इसका? आप ऑप्शन जो दे रहे हो आपने तब जब 8 बजे मुझे ऑप्शन देना था कि आपका कुछ हो जाएगा खड़े रहिए. मुझे तो आगे जाने की इमरजेंसी. मेरे बच्चे ये बच्चा है ना इसका अभी अपॉइंटमेंट था. मुझे 1:30 बजे पहुंचना जरूरी था. बराबर है. अभी आप बोल रहे हो शाम को 6 बजे जाओ तो अपॉइंटमेंट कौन देगा? फ्लाइट ही नहीं है तो मैं क्या करूं? तो आप रिफंड दे दो.